हेलो फ्रेंड्स मु परमे आपको टेक्निकल परमे चैनल को स्वागत करुच्ची। तो फ्रेंड्स देखो रेलवे तरफ आसला एक बहुत बड़ निजुक्ति यार जब पोस्टिंग रही भुवनेश्वर रेलवे तरफ आप पोस्टिंग पाइपर ये आपको देखो भेरियस पोस्ट आप वैकेंसी रही आम ओडिशा देखो पोस्टिंग पाइपर एवं देखो ये आपंकर ग्राजुएट और अंडर ग्राजुएट आप एनटीपीसी तरफ आरआरबी तरफ आप निजुक्ति आप आसी टोटाल 8,800 पोस्ट पर वैकेंसी रोची। देखो बहुत जन कमेंट भी करते कि सर देखो रेलवे तरफ बर्तमान आपंकर क्यों पोस्ट आप बाहरी से विषय गोटे अपडेट आणतु। तो देखो फाइनाली आपको देखो सुविधापी देखो रेलवे क्यों सब पोस्ट बर्तमान ऑनलाइन आवेदन फॉर्म पड़ुची वीडियो देखिले आप संपूर्ण डिटेल्स जानीपारे जहाँकि आप पोस्टिंग रम ओडिशा भुवनेश्वर रेलवे तरफ निजुक्ति आपंकर आसी जाइए आरआरबी तरफ आप देखो ग्राजुएट और अंडर ग्राजुएट पे बहुत बड़ सुवर्ण सुजोग आप रोचे। ये आपंकर 8,800 पोस्ट वैकेंसी रोची निज मोबाइल आप ऑनलाइन आवेदन करेंगे केमी निज मोबाइल ऑनलाइन आवेदन करेंगे ये वीडियो आप संपूर्ण डिटेल्स जानीपारे। यार आवेदन लास्ट डेट रोचे आपंकर 20 नवेम्बर 2025 सुधा आवेदन करेंगे जो मैंने भी 10th +2 पास कर +3 पास कर आवेदन करेंगे केवल 33% मार्क रखी भी आप आवेदन करेंगे। इस आप मासकू 25,500 रु 35,400 टंका पर्यंत आप मासकू दरमा पाइपर। ये आपंकर टिकेट सुपरवाइजर एवं स्टेशन मास्टर एमती आपंकर भेरियस पोस्ट आपंकर ग्राजुएट पाई एवं अंडर ग्राजुएट मानक पोस्ट आपंकर वैकेंसी आसी अच्छी जो मैंने भी देखो ये भुवनेश्वर रेलवे तरफ निजुक्ति पाइबा चाहूँगी या निज मोबाइल ऑनलाइन आवेदन करने चाहूँगी केमी आवेदन करेंगे। लास्ट डेट के रोचे क्वालिफिकेशन कौन रोचे सिलेक्शन केमी पोस्टिंग केउटी हम क्यों पोस्ट वैकेंसी रोचे। तो मुझे आपको ये वीडियो माध्यम सब फुल इनफर्मेशन मुझे सब जनइबी। तो दयाकोरी आपने वीडियो को प्रथम शेष जाए देखो सबकि डिटेल इनफर्मेशन जानीपारे और जो मैंने भी एमती जब रिलेटेड वीडियो आगे करने चाहूँगी निहती भाव चैनल को सब्सक्राइब करेंगे कहीं आम एमती भल भल जब अपडेट दे था। तो चलते फ्रेंड्स बेस डेन वीडियो को स्टार्ट करवा। तो फ्रेंड देखो यार ऑर्गेनाइजेशन नाम कौन रोचे यार ऑर्गेनाइजेशन नाम रोचे आप रेलवे रिक्रुटमेंट बोर्ड आरआरबी तरफ आप भुवनेश्वर रेलवे रिक्रुटमेंट बोर्ड तरफ आप निजुक्ति रही है आपको 8,800 प्लस पोस्ट आप वैकेंसी रोचे। ये आपको आरआरबी तरफ एनटीपीसी नॉन टेक्निकल पॉपुलर कैटेगरी ये आपको ग्राजुएट पे वैकेंसी रोचे और देखो अंडर ग्राजुएट पे वैकेंसी रोचे +2 कि +3 पास कर जेकोसी स्ट्रीम आर्ट्स साइंस कमर्स आवेदन करेंगे केवल 33% मार्क रखी भी आप आवेदन करेंगे। आपंकर जब लोकेशन जब पोस्टिंग रही आम ओडिशा देखो पोस्टिंग पाइपर भुवनेश्वर रेलवे तरफ आपको देखो ऑर्गेनाइजेशन आप रोचे क्यों मैंने आवेदन करेंगे हु कैन अप्लाई आम ओडिशार समस्त जिलार पिला माने आवेदन करेंगे और चाहिए या बोथ मेल एंड फीमेल या आवेदन करेंगे उभय पुरुष और महिला आवेदन करेंगे। दरमा केते रोचे 25,500 रु 35,400 टंका पर्यंत दरमा पाइपर और यार जब टाइप कौन रोचे देखो रेलवे गवर्नमेंट जब आप रोचे सरकार निजुक्ति रही भुवनेश्वर देखो आप पोस्टिंग पाइपर। टोटाल आपको देखो पोस्ट वैकेंसी अच्छी 8,800 प्लस पोस्ट वैकेंसी रोचे। ये आप देखो अंडर ग्राजुएट मानक 3,000 प्लस पोस्ट निजुक्ति रही और देखो ये आप ग्राजुएट पे आपको देखो 5,800 एमती आप भेरियस पोस्ट आप निजुक्ति ग्राजुएट और अंडर ग्राजुएट पे रोचे क्यों सब पोस्ट निजुक्ति आसी अच्छी देख पाते टिकेट सुपरवाइजर पोस्ट आप वैकेंसी रोचे और स्टेशन मास्टर आप पोस्ट वैकेंसी रोचे और गुड्स ट्रेन मैनेजर वैकेंसी रोचे और जूनियर अकाउंट असिस्टेंट पोस्ट वैकेंसी रोचे सीनियर क्लर्क कम टाइपिस्ट पोस्ट वैकेंसी रोचे और ट्राफिक असिस्टेंट वैकेंसी रोचे या आपंकर देखो एनटीपीसी आप ग्राजुएट पे वैकेंसी रोचे आरआरबी तरफ आम ओडिशा आप पोस्टिंग पाइपर भुवनेश्वर रेलवे तरफ देखो आप निजुक्ति रही ओडिशा डिवीजन देखो ओडिशा जोन वैकेंसी रोचे केते पोस्ट निजुक्ति रही वीडियो देखिले आप सब पूर्ण डिटेल्स आप जानीपारे। तार सहित आपंकर अंडर ग्राजुएट पे वैकेंसी रोचे जो मैंने भी 10th +2 पास कर आवेदन करेंगे। ये आपमती आपको देखो टोटाल 8,800 प्लस पोस्ट वैकेंसी आसी अच्छी क्वालिफिकेशन कौन रही द कैंडिडेट मस्ट हैव पास 10th +2 और +3 पास देखो ये आप अंडर ग्राजुएट अर्थात देखो +2 पास कर आवेदन करेंगे और देखो ग्राजुएट अर्थात देखो +3 पास कर जेकोसी स्ट्रीम आर्ट्स साइंस कमर्स आवेदन करेंगे केवल देखो 33% मार्क रखी भी आप आवेदन करेंगे। क्यों पदवी आप क्वालिफिकेशन रही दरकार देखो ये आपंकर अंडर ग्राजुएट पे ये आप देखो +3 पास
+2 पास करछन्ती आवेदन करि परबे एवं ग्रेजुएट पिला मानक पई एथि आपन +3 पास करछन्ती आवेदन करि परबे देखि पाथिबे टिकेट सुपरवाइजर स्टेशन मास्टर गुड्स ट्रेन मैनेजर एवं जूनियर अकाउंट असिस्टेंट सीनियर क्लर्क कम टाइपिस्ट ट्रैफिक असिस्टेंट आपनकर ग्रेजुएट एवं अंडर ग्रेजुएट पई एथि आपनकर पोस्ट आपनकर वैकेंसी रहउची एवं आ अधिका डिटेल्स क्वालिफिकेशन विषय आप माने अप्लाई करबा समय मध्ये आप जानि परिबे एज लिमिट कोन रहिबो देखंतु एथि आपनकर ग्रेजुएट पिला मानक पई मिनिमम 18 वर्ष रु मैक्सिमम 33 वर्ष मध्ये हेउची आवेदन करि परबे 1/1/2026 एज कैलकुलेशन हिसाब रे एवं देखंतु अंडर ग्रेजुएट पिला मानक पई एथि आपनकर 18 रु 30 वर्ष मध्ये हेउची आवेदन करि परबे 1/1/2026 एज कैलकुलेशन हिसाब रे एवं या सहित आपनकर एज रिलैक्सेशन रहउची ओबीसी 3 वर्ष एसएसटी 5 वर्ष पीडब्ल्यू 10 वर्ष एज रिलैक्सेशन मध्ये आपनकर रहउची एप्लिकेशन फीस कौन रहिबो एससी एसटी मन पई 250 टंका एप्लिकेशन फीस रहिछि एवं ओबीसी जनरल मन पई 500 टंका दि आपन एप्लिकेशन फीस रहिबो आ अधिका डिटेल्स अप्लाई करबे समय आपन जानि परिबे एवं दरमा केते रहउछि देखंतु टिकेट सुपरवाइजर पई 35400 आपन मासको दरमा पाइ परिबे स्टेशन मास्टर पदवी 35400 दरमा रहउछि गुड्स ट्रेन मैनेजर पदवी 29200 पाइबे एवं जूनियर अकाउंट असिस्टेंट सीनियर क्लर्क कम टाइपिस्ट पई 29200 दरमा रहउछि एवं ट्रैफिक असिस्टेंट पदवी 25500 टंका पर्यंत दरमा मध्ये आपनकर पाइ परिबे देखो केमिति आवेदन करेंगे ऑनलाइन रे आपण मैंने देखो चाहिए आवेदन करेंगे तो देखो यार आवेदन स्टार्ट डेट होची आपन देखो 21 अक्टोबर 2025 देखो आज आपन आवेदन स्टार्ट होची एवं लास्ट डेट होची आपन देखो ये आप आंसर होची 20 नवेम्बर 2025 सुधा आवेदन करने को पड़ो एवं देखो ये आप ग्रेजुएट पिला वैकेंसी रोची देखि पार्थिबे स्टेशन मास्टर रोची तापरे गुड ट्रेन मैनेजर रोची जूनियर अकाउंटेंट असिस्टेंट कम टाइपिस्ट रोची सीनियर क्लर्क कम टाइपिस्ट रोची ट्रैफिक असिस्टेंट आपन देखंतु इथे आपनकर ग्रेजुएट पिला मानक पय रोची इथे आपन दरमा विषय आपन देखि पार्थिबे केउ लेवल रे आपन केते दरमा आपन रहउची 18 वर्ष रु 33 वर्ष मध्ये हेउची आवेदन करि परबे 1/1/2026 एज कैलकुलेशन हिसाब रे इथे आपन 5800 प्लस पोस्ट पय आपन वैकेंसी रोची एवं देखंतु अंडर ग्रेजुएट पिला मानक पय इथे आपन देखि पार्थिबे कमर्शियल कम टिकट क्लर्क पय वैकेंसी रोची अकाउंट्स क्लर्क कम टाइपिस्ट पय वैकेंसी रोची जूनियर क्लर्क कम टाइपिस्ट वैकेंसी रोची ट्रेन क्लर्क पय इथे वैकेंसी रोची लेवल इथे आपनकर 2 एवं 3 एवं 4 हिसाब रे देखंतु 19900 रु इथे आपनकर 25500 21700 टंका पर्यंत दरमा पाइ परबे 18 रु 30 वर्ष मध्ये हेउची आवेदन करि परबे 3050 पोस्ट पय आपनकर वैकेंसी रहिछि देखंतु आवेदन देखंतु हम ओडिसा रे देखंतु पय मध्ये इथे आपनकर वैकेंसी आछि अछि इथे आपन भुवनेश्वर रे आपन देखंतु आरआरबी bbs.gov.in को जाकि आपन ऑफिशियल नोटिफिकेशन एवं देखंतु आवेदन मध्ये आपन माने करि परिबे देखंतु ऑफिशियल वेबसाइट एवं ऑफिशियल नोटिफिकेशन लिंक म आपन देखंतु टेलीग्राफ रे मध्ये दे देछि आज आपन से ऑफिशियल नोटिफिकेशन देखि परथिबे एते आपन देखंतु एनटीपीसी ग्रेजुएट पोस्ट एते आपन वैकेंसी रोछि यार आवेदन देखि परथिबे एते आपन 21 अक्टोबर रु एवं लास्ट डेट होछि आपन 20 नवेम्बर पर्यंत आपन देखंतु ऑनलाइन रे मध्ये आपन आवेदन करि परिबे एते आपन देखंतु केउ पोस्ट आपन देखंतु केते दरमा रोछि एवं देखंतु बयस केते रोछि एते आपन देखि परथिबे एते आपन टिकेट सुपरवाइजर पई 161 पोस्ट वैकेंसी रहउछि एवं स्टेशन मास्टर पई 615 पोस्ट एवं गुड ट्रेन मैनेजर पई 3416 पोस्ट रहउछि एवं जूनियर अकाउंटेंट असिस्टेंट कम टाइपिस्ट पई 921 पोस्ट सीनियर क्लर्क कम टाइपिस्ट पई 638 पोस्ट एवं ट्रैफिक असिस्टेंट पई 59 पोस्ट एते आपन वैकेंसी रहउछि एमिति आपन 5810 पोस्ट आपन देखंतु एते आपन ग्रेजुएट लेवल पोस्ट आपन वैकेंसी रहउछि एवं अंडर ग्रेजुएट जो माने भी +2 पास करछन्ती से मानक पई 3000 रु अधिक पोस्ट पई आपन वैकेंसी रहउछि या कोइ साल पर आपन को कहि देबी नोटिफिकेशन माध्यम रे आपन फुल डिटेल्स आपन माने जानि परिबे भुवनेश्वर तरफ केते पोस्ट पय नियुक्ति रहछि एते आपन संपूर्ण डिटेल्स आपन माने जानि परिबे देखि परथिबे आपन ग्रेजुएट लेवल आपन देखंतु पोस्ट रहछि आरआर भुवनेश्वर तरफ देखंतु स्टेशन मास्टर पोस्ट आपन वैकेंसी रहछि केते पोस्ट पय 14 पोस्ट पय एवं गुड ट्रेन मैनेजर पय आपन 201 पोस्ट वैकेंसी रहछि एवं सीनियर क्लर्क कम टाइपिस्ट पय 16 पोस्ट वैकेंसी रहछि एमिति आपन आरआर भुवनेश्वर तरफ 231 पोस्ट पय आपन वैकेंसी रहछि सेति मध्ये यूआर मन पय 64 एससी मन पय 37 एसटी मन पय 21 पोस्ट ओबीसी मन पय 56 पोस्ट ईडब्ल्यूएस मन पय एते आपन देखि पाथिबे आपनकर 53 पोस्ट वैकेंसी रहछि टोटल 231 पोस्ट आपनकर आरआरबी भुवनेश्वर तरफ रे आपन वैकेंसी रहछि देखंतु यार सिलेक्शन केमिति रहबो देखंतु फर्स्ट स्टेज रे आपनकर कंप्यूटर बेस्ड टेस्ट एते आपन रहछि सीबीटी माध्यम रे एते आपन देखंतु सिलेक्शन रहिछि एते आपनकर देखंतु एग्जाम ड्यूरेशन आपनकर देखंतु 90 मिनिट रे आपन रहछि एवं देखंतु जनरल अवेयरनेस रे आपन 40 टी क्वेश्चन रे आपन रहिबो एवं मैथमेटिक्स रे आपन 30 टी क्वेश्चन रहिबो एवं जनरल इंटेलिजेंस एवं रीजनिंग रु 30 टी क्वेश्चन रे आपन रहिबो टोटल एमिति आपनकर 100 टी क्वेश्चन रे आपनकर रहछि 90 मार्क मध्ये आपन रहउछि जदि से आपन 3 टी भूल एकला बेल लागंती आपन गोटे मार्क ते आपन कटिबो यार देखंतु केते मार्क रहिला आपन क्वालिफाई करि परिबे यूआर माने 40% रखुछंती क्वालिफाई करि परिबे ईडब्ल्यूएस देखंतु 40% रखुछंती इते आपनकर एवं ओबीसी 30% रखुछंती क्वालिफाई करि परिबे एससी मान पय 30% एसटी मान पय 25% रखुछंती बेल देखंतु इते आपनकर क्वालिफाई करि परिबे
फास्ट स्टेज रे देखंतु सीबीटी रे क्वालिफाई करछंती से माने देखंतु सेकंड स्टेज रे आपनकर देखंतु सीबीटी देबाकू पड़िबो एथि आपन देखंतु एग्जाम ड्यूरेशन रहिछि आपन 90 मिनिट रहिछि एवं जनरल अवेयरनेस रो 50 टी क्वेश्चन रहइबो मैथमेटिक्स रो 35 टी क्वेश्चन एवं जनरल इंटेलिजेंस एवं रीजनिंग रो 35 टी क्वेश्चन एथि आपनकर 120 टी क्वेश्चन आपन रहिछि एवं 90 मिनिट रे आपन टाइम ड्यूरेशन रे आपन रहिछि एथि मध्ये आपन 90 मार्किंग रहिछि 3 टी बोली गेला बेले देखंतु एथि आपनकर गोटे मार्क रे आपनकर कटिबो देखंतु फास्ट स्टेज रे एवं सेकंड स्टेज रे देखंतु क्वालिफाई करछंती तापर देखंतु एथि आपनकर स्किल टेस्ट एथि आपनकर रहिबो जाकि आपनकर कंप्यूटर बेस्ड टाइपिंग स्किल टेस्ट एथि आपनकर रहउछि एवं स्टेशन मास्टर एवं ट्रैफिक असिस्टेंट पई आपनकर कंप्यूटर बेस्ड एप्टीट्यूड टेस्ट रहिबो रहउछि शेष रे आपनकर डॉक्यूमेंट आपनकर वेरिफिकेशन करा जिवो ए हिसाब रे देखंतु आपन सिलेक्शन रहिछि आवेदन करबा को चाहछंती यार लिंक आपन देखंतु टेलीग्राम रे मध्ये आपनकर आरआरबी आपनकर भुवनेश्वर आपनकर ऑफिशियल वेबसाइट rrbapply.gov.in को आपनको जिबा को पड़िबो तापर देखंतु एते आपनकर आवेदन मध्ये आपन माने पाई परबे एवं नोट्स डाउनलोड करबा को चाहछंती एथिरे क्लिक करके आपन देखंतु नोट्स मध्ये आपन डाउनलोड करि परबे ग्रेजुएट पोस्ट पई आपन नोट्स आपनकर हिंदी एवं इंग्लिश रे आपन मेंशन रहउछि जार देखंतु 21 अक्टोबर आपनकर आवेदन मध्ये स्टार्ट हे जाइछि एवं लास्ट डेट रहउछि एते आपन देखंतु 20 नवेम्बर 2025 सुधा आवेदन करि परबे एते आपनकर अप्लाई रो आपनकर ऑप्शन रोची अप्लाई रे क्लिक करके आपनको आवेदन करबा को पड़िबो देखंतु अप्लाई रे क्लिक कला परे प्रथम देखंतु आपनकर एति आपनकर अकाउंट क्रिएट करिया पई पड़िबो क्रिएट एन अकाउंट रे आपन देखंतु क्लिक करिवे प्रथम एति आपन रजिस्ट्रेशन करिया पई पड़िबो तापर देखंतु लॉगिन करके आपन आधार हिसाब रे देखंतु आवेदन करि परिबे एति आपनकर नेशनल रे आपनकर इंडियन रे आपन चूज करिवे पर्सनल इन्फॉर्मेशन रे फुल नेम एति आपन देखंतु लिखिबे तापर देखंतु आउथरे आपनकर फुल नेम देबे एवं डेट ऑफ बर्थ आपन देबाकू पड़िबो जेंडर आपन सिलेक्ट करबे मेल की फीमेल तापर देखंतु फादर्स नेम आपन देखंतु लिखिया पई पड़िबो एवं मदर्स नेम आपन लिखिया पई पड़िबो तापर देखंतु कांटेक्ट डिटेल्स आपन ईमेल एड्रेस एवं से ईमेल को ओटीपी जीवो से ओटीपी देबाकू पड़िबो 6 डिजिट रो तापर दे नंबर एतिर आपन देबे गोटे वैलिड मोबाइल नंबर एवं से मोबाइल नंबर को मध्ये ओटीपी जीवो जनरल मोबाइल ओटीपी रे क्लिक कले आपन 6 डिजिट रो मोबाइल नंबर को ओटीपी जीवो से ओटीपी दे वेरीफाई करबाकू पड़िबो तापर देखंतु एतिर आपन डिजी लॉकर माध्यम रे भी देखंतु आपन वेरिफिकेशन करि परबे किबा आधार कार्ड हिसाब रे भी देखंतु आपन वेरिफिकेशन करि परबे तापर देखंतु इते आपन पासवर्ड आपन निजे आपन देखंतु चूज करिवे एवं ए कैप्चा को इते आपन देखंतु इते आपन आई एम नॉट ए रोबोट रे आपन देखंतु दे देबे तापर देखंतु प्रीव्यू करिवे तापर देखंतु जदि सब ठीक अछि देखंतु इते आपन क्रिएट आपन हे जिवो तापर देखंतु क्रिएट हे साला पर देखंतु लॉगिन करके चाहिले आपन निज मोबाइल रे भी ऑनलाइन रे आवेदन करि परिबे आपन 8000 प्लस पोस्ट पई वर्तमान ऑनलाइन आवेदन फॉर्म पड़ुछि एवं जतंतु जदि से वीडियोटी हेल्पफुल थिबो निहाती गोटे लाइक करिवे निजर सांग साथी को निहाती पर आपन शेयर करिवे एवं एमिति जब रिलेटेड वीडियो आगो को देखि चाहउचंती ले निहाती होरे चैनल को सब्सक्राइब करिवे एवं पाकर थिबा बेल आइकन को दबाई देबे काहे कि ना जेते बेले भी मु जहां भी जॉब अपडेट करिवे आपन साथ आपन पाई पारिबे तो धन्यवाद नमस्कार जय जगन्नाथ।